राम राम सा। आज आपने बहुत बढ़िया ज्ञान की बात सुणाऊं। तो एक गरीब ब्राह्मण एन राजा साहब री, तो पुरानी टेम री बात है। तो किकर तो बे गरीब ब्राह्मण राजा साहब रे दरबार में जावे, एन किकर बाने रोज री दो मोहर देवे, एन किकर आपरी लड़की ने परणावे। तो आ बात केवूं तो पूरी हुणोला, तो आपने ध्यान पड़ेला, आधी अधूरी छोड़जो मती, लास्ट में आपने सारांश मिलेला। तो बू पुराने टेम री बात, जको एक नगर रे मायने एक राजा साहब रेवे। रेवे। राजा साहब रेवे तो राजा साहब इत्ता दयालु। ओहो। अन्ना पीज। पूछनी बात नहीं। तो वे राजा साहब कोई आजा भाई गरीब, भूखो, कुणी आजा तो रोटी जिमान मेले। मेले। एन ब्राह्मण देवता कित्ता जित्ता कित्ता आवे नी। हाँ। तो ही बाने आची तरह जिमावे। जिमावे। रोज रो टको देवे। देवे। एन नित रोज बाणी सेवा करे। करे के ब्राह्मण देवता वे नी। हाँ सा। तो भाई राजा साहब के अपारे भगवान बरोबर है। है। ब्राह्मण देवता री अपन ने रिछा करनी जरूरी। जरूरी है। तो सबारा पराया दुख काटे बे। काटे सा। पण ब्राह्मण देवता माथे अनाप जीव। अनाप जीव। राखे। अच्छा। तो बू यूं करता करता ये सब ब्राह्मण जावे, तो हाँ। हेंगा रा बे पेटा चूण खर्चो देवे हेंगा ने। हाँ। एने सबां जाता ने टको देवे। देवे, तो हेंगा रा कार्य पूरा वे। वे सा। तो वो एक ब्राह्मण देवता रेवे, तो ब्राह्मणी बोली, कियो ब्राह्मण देवता। हाँ। के काई केवे, के अच्छा। काई काई केवा, अपारी लड़की मोटी है। अपारे पुत्र तो है कोनी। कोनी सा। भगवान अपन संतान दियो कोनी। कोनी दियो। भाई अपन तो बेटा जेड़ी जे। है। पण हमार लड़की मोटी हैगी, 20-21 बरी ता मुंडे थोड़ी बोली। कोनी बोले सा। इने पीला हाथ करो। करो। इने मेल देवो हारे। तो कियो ए ब्राह्मणी, थू आ बात करे। अच्छा। हमें मैं बूढ़ो हूँ लागो। हाँ। एन एक गांव जाऊं तो हेर बेगड़ी, दो गांव जाऊं तो हेर बेगड़ी। बेगड़ी। तो मैं हमें क्यों परणूं? अच्छा। तो कियो पति देव, थे होच करो मती। हाँ। एने सब ब्राह्मणियां मां भेळी वानी आपसरी में देराणी जेठाणियां। अच्छा। तो मैं वातावरण करां के भाई इत्ता राजा दयालु है। ऐसा। एन कोई चिंता नी करनो काम, अन अपन भूखा राखे को। कोनी राखे। तो मारा ब्राह्मण सब जावे, जावे। हगला रोटी टुकड़ो जीमन आवे, हाँ। आची तरह बे सेवा करे, करे। एन पाछा आवता ने एक टक्को देवे है। देवे तो थारा ब्राह्मण थे ही मेलो। हाँ सा। भाई मने कह्यो है यूं, हाँ। जको थे ही नी हुवे तो जाओ के रजवाड़ा में। हाँ सा। तो कियो गेली राधा, मैं उठे कठे जाऊं, कठे मारो थाग लागे। लागे। उठे तो सब जिता किता है जको इत्ती परजा भेळी हुई रे। हाँ। एन हेंग शहर रा मां ब्राह्मण हगला जावे बे। जावे। तो मारा उठे कठे थाग लागे। मैं तो हूँ बूढ़ो ब्राह्मण। हाँ सा। अरे थे होच मती करो, थे बूढ़ा हो तो छो होता, पण थे जावो तो खरी। हाँ सा। भाई ये सब केवे हगली देराणी जेठाणी भेळी हुवे। हाँ। जको हगली केवे के भाई इत्ता दयालु है राजा। ओहो, पूछनी बात नहीं। परे दुख काटे है। काटे। तो थारी हुणो ही जरूर करी। करी। तो मारा कठे थाग लागी। हाँ। के थे मारो कहणो मती लोपो, हाँ। थे जाता रेवो। तो बू बे भी रिया। रिया। ब्राह्मण देवता भी रिया, 50-60 बरा लई ने में बे जावे, तो बाने भगवान बेटो दियो कोनी। हाँ, जण बे लई इत्ता गोता खावे। खावे। एन बे जावे, एन बेटी दी तो बुढ़ापा में। दीवी। तो बा 20-21 बरी बेटी है। तो बे जावे। हमें धके जावे ने राजा साहब बिराजे आसण माथे। बिराजिया। ए सब परजा बैठी ने कचेड़ी। ओ, जुड़ियोड़ी। एने सब ब्राह्मण उबा। हाँ, हाँ। तो बू बे हेंग ब्राह्मण देवता उबा। उबा। एन कियो सब नीचा बैठो भाई। हाँ, हगला भोजन प्रसाद करो। करो। एन अच्छी तरह व्यवस्था बाने देखी हुवे तो बनाईड़ी घर में जको। ओहो। सब जीमे जकर हाजर तैयार है जीमणा। तैयार है। तो बू बे हेंगा ने ध्यान राखे बे ब्राह्मण देवता रे के भाई आ कणा भीड़ मिटे ने कणा मैं जान राजन ने केवूं। अच्छा, ब्राह्मण केवे। ब्राह्मण के बो, गरीब ब्राह्मण। अच्छा। तो बू यूं करता करता सब ब्राह्मण में भीड़ मिटण लागी, ज्यों ज्यों बे खुद ही लार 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 भी रेवण लाग। तो बू बा भीड़ मिटी नी सब ब्राह्मणा री। अच्छा। तो राजा साहब कने बे पहुंच गया। तो हगला ने आवे जन रोजीना बे ओळखे। ओळखे। तो बे उण दिन आया न के बोलो भाई ब्राह्मण देवता थे, हाँ। तिलक कार्ड वजन ओळखे थे ये। ओळखे। के भाई ए ब्राह्मण देवता। ए तो ब्राह्मण। तो आवो आची तरे वाह ब्राह्मणा, आवो, सब तो आवे न थे आज आया। आया हो। तो थाने ही रोजीना आणो चाहिए। आणो चाहिए। अपणा दरबार में की कमी है को? कोई कमी नहीं सा। तो थाने ही रोजीना आणो। जरूर। तो कियो के भाई मैं हंका मरतो नी आयो। हाँ सा। एन हमें राजा साहब थाने एक बात कहूँ, हाँ। थे हुणो जणा तो। हाँ सा। अरे तो हंको मती करो ब्राह्मण देवता, थे म्हारे वास्ते भगवान बरोबर है। थे मने केवो, थाणो दुख वे जको मैं काटूं। काटूं सा। तो बोलता ही काई कियो रे भला भगवान, के राजन, म्हारे 21 बर री बेटी हैगी। हैगी। भगवान मने संतान दियो कोनी। कोनी दियो। जे मने बेटो देता तो मने होच रहतो को। कोनी रहतो। तो भाई बेटो कमावतो जड़े पीळा हाथ करन म्हारी बेटी ने मेल देतो। मेल देतो। एने मैं होगो बूढ़ो। बूढ़ो। मारू हमें तो कमाईजे को। कोनी कमाईजे। तो म्हारी ब्राह्मणी केवे के राजा साहब कन जाओ के। जाओ। जको राजा साहब थाने की दे सामग्री सामान रो पया। हाँ सा। तो बिनु पनाई देवां। म्हारे घर में तो के हांजो की है कोनी। कोनी। केऊं तो सामान लाऊं, हाँ सा। केऊं बाई रो हवो मेलूं, मेलूं। एने केऊं पीळा हाथ करां। तो राजा साहब बोलिया, ब्राह्मण देवता इतनी चिंता मती। मती करनी बात कोनी। अपारे तो खजाना भरिया रे। हाँ। घणई पयो टको सब बात री अणंद री घड़िया है। हाँ सा। ओ लो दो मोर। मोर दे दो। दो मोर दीन बू राजी हुया ब्राह्मण देवता रे, भला भगवान। आची तरे अपारी लड़की ने पनावां। पनावां। एन एक मोर घरे रेजी तो कितो अपारे तो खावे खुटे को। कोनी खुटे सा। अपन कितो छे दो धणी लुगाई रे। हाँ। तो बू बे राजी हुया, ने हमें बू ब्राह्मण देवता रो थोड़ो दूर पड़तो घर। हाँ। तो बूढ़ा हाल आई। बूढ़ा। हमें बेता बेता जावे एन के अंधारो पड़े गयो। तो ब्राह्मण देवता कियो के हमें भाई किते खातो बेऊं तो मारू तो घरे पहुंची जे कोनी। कोनी पहुंची जे। ओ बड़लो है। हाँ। तो इन पहला आपणे टेम बू डर कोनी आ की। की डर कोनी हो। की डर नी हो, कठी रहतो मानखो तो डर वाली बात कोई नी। कोनी सा। तो कियो के बड़ला रे हेटे हुई जावां। जको शुभ दिन उगी जन घरे आ। हाँ सा। एन अपां ब्राह्मणी जान के भाई अपां दो मोर दे। दे दी। तो ब्राह्मण राजी है जी। है जी। एन बाई रा पीळा हाथ है। जाई आराम। तो बू बे हुता उठे न भला भगवान न के वे तो दो मोर गई बे। बोलो। सुबह उठिया। हाँ सा। सुबह उठिया न मन में विचार करियो रे राम जी, दो मोर दी राजा साहब। हाँ। एने बाई रा पीळा हाथ करतो न हमें केऊं करूं? केऊं करूं? हमें पाछो जाऊं तो लाजा। मरूं। पण जाणो पड़ी। हाँ सा। के बू बे राजन उठ, नी बे ब्राह्मण उठ, हाँ। एन राजा साहब कने पाछा गया। दूसरे दिन भळे गया। हाँ सा। हगे बे ब्राह्मण देवता पूरा शहर रा आयेड़ा। हाँ। तो बे बढ़िया आची तरे कचेड़ी जुड़ड़ी। जुड़ड़ी। सब भेळा वेड़ा। हाँ सा। एन वातावरण करे। एन बे ब्राह्मण जान देवता उबा। हाँ सा। हाथ जोड़न उबा रिया। हाँ। तो राजा साहब बोलिया के ब्राह्मण देवता पाछा। पाछा की काई पया हजिया कोनी? हाँ सा। के राजा साहब, हमें काई कह सकूं? हाँ। केवे जड़ी बात है को। है कोनी। अरे हंको मती करो थे के। के दो, हाँ सा। थे हंको मती। मती करो। तो कियो के थे दो मोर तो मने दी। दीवी। पण राते मारे चोरी हेगी। मारे चोरी हेगी के? हाँ सा। के है? के चोरी हेगी। हाँ। तो चार मोर ले जा। चार मोर ले जावो न थारी बेटी री पीळा हाथ कर दो। कर दो। हाँ। चार मोर पकड़ाई दी। हाँ। तो बू बे राजी या ब्राह्मण देवता, वाह रे भगवान वाह, घणो घणो देजो। हाँ सा। एन थलिया ताई राजन रे धन। आजो। आंतरी आशीष म्हारी आंतरी थारे आरे भगवान। थारजो। तो बू आशीष लागे। लागे। तो बू यूं करता करता बे चार मोर लेन बे हगे रस्ते पाछा आवे। गया। पाछा आवे तो दिन बदगो। हाँ। कियो रे भला भगवान, हमें दिन बदगो। नी वे तो अपां हगी बड़ला हेटे हुई जावां। एने सुबह अपां घरे जाता रेवां। रेवां। एने हमें हेंग दिन थोड़ी गई बे, कुण चोरियां कुण करी हेंग दिन के? करे से। वो चोरी करी जको तो पाछो आवे कोनी। कोनी आवे। तो बू बे हुता आची तरे ब्राह्मण देवता नींद आएगी न भाई, नेचो नींद आवी जे। आवे। के भाई बेटी रे बढ़िया ब्याव रचाई देवां। हाँ। एन एक मोर बेचां तो हगली सामग्री आ जाई। आ जाई। एन एक डंक डायजो दे देवां, दो मारे रे जाई घरे। घरे। यूं मन रा लाडू लुका क्यों नी जाणे के रात रा भळे चोरी जी। हाँ। हुता बू नींद आई, रात रा भळे गायब। वेगी। एन गायब की करे बारी दशा पलटे। दशा पलटे। तो बू दिन उगो, जेबा हंबाले है ही कोनी। अरे भला भगवान, राजा में पापा गमावां मोरां। एन आपा मुई गमे। हाँ। जणा के नी के वो झूठो केवताणो कोनी। हाँ। के भागा दूजे गाय, गाय। भागा निपजे खेती, खेती। ने एड़ो धीणो टल जाय। टल जाय। जको अपारे तो लिखेड़ी है को। कोनी लिखेड़ी। हमें काई करां? अच्छा। तो बे मन में विचार करे नी, हम आज हाल जावां, हाल जावां, एन पछे अपारी दन दशा पलट गई जो आपां तो आवां कोनी। आज तो हालां दकड़े पाछा। अच्छा। तो बू बे भळे मन छाती हेंटी कर गया। एन ब्राह्मण देवता भी रे। गया। ब्राह्मण देवता जावे न हगई बात दूजी दिन कचेड़ी जुड़ड़ी। हाँ। एने सब सेठ साहूकार हेंग बैठा। बैठा सा। तो सब भेळा वेड़ा ने ब्राह्मण देवता उठे धके रोटियां टुकड़ा जीमे। जीमे। एन बढ़िया बाजोटिया लगेड़ा ने हेंगा ने, हाँ, जिमावे ने 20 रेता टको देवे। एन बे जान ऊबा रिया ब्राह्मण देवता हाथ जोड़। हाँ। अरे ब्राह्मण देवता, काई चार मोरां हजी कोनी? कोनी हजी, काई बात है? के राजन, देवो थे घणी हो। अच्छा। पण मारे तो रात रा चोरी है जावे। के है? के रात रा चोरी है जावे। देवे। तो भाई बे आठ मोर पकड़ाई। पकड़ाई। के ओ लो, हमें थे आठ मोर ले जाओ। तो बू ब्राह्मण देवता तो खुशी हुई तो बे ही या। या। एन पुराण टेम में बू आठ मोर कित्ती वे? घणी वे। 8 करोड़ जित्ती। अच्छा। तो कियो रे भला भगवान, आपा जीवां नी जित्ते अपां रे धन घणो, हाँ, अपां री बेटी ने देवां तो ही घणो। ए भगवान, मारा राजन ने घणो घणो देजो। देजो सा। एन मारा राजन रे थलिया ताई धन आजो। एन बे आशीष देता जावे। हाँ। तो बू बे हगे रस्ते आवे पाछा। आवे। आवे न बेता बेता बे हगे बड़लो आयो। आयो। एन अंधारो पड़ गयो। तो कियो, हेंग दिन चोरी जे, आज थोड़ी चोरी जी। कोनी चोरी जे। आज अपां अठे नींद लो ही मती के। लो, जागता रहो। हेंग रात जागता। अच्छा। जो आज कुण चोरी करे देखणे? कुण करे? जे चोरी करी तो मैं करण दूं को। कोनी करण दूं। तो बू बे राजा साहब आपरी ड्रेस पलट। हाँ। एन राजा साहब लारे बी रे। हाँ। तो बाने ब्राह्मण देवता ने ठा कोनी राजन लारे आवे। अच्छा। तो राजन तो बेगा ओटे लुकन। ओटे। एन बे ब्राह्मण देवता धके बैठ गया। बैठा। तो कई दूर तो भाई जागता रिया। रिया। तो बू नींद तो हुली पासी माथे आवे ही है नी। आवे। हुली पासी वे तो ही नींद आवे। हाँ, उण माथे आवे। तो नींद घेरा घाल लिया। नींद घेरा घालिया न बे ब्राह्मण देवता आडा हेगा लाई। हेगा। हुता न के बाद दिन दशा आई। हाँ सा। लुगाई रो रूप करड़ी। हाँ। दिन दशा ले बे आठूं मोरां, हाँ। एन बेरे उन लगा। हेगे। एन राजा साहब पोरो देवे। देवे। के ये बाई तू कुण है? कुण है बता। के थाने काई लेणो देणो? हाँ। के मारे लेणो देणो है। है। क्यों अन लाई ब्राह्मण देवता ने दुखी करे? करे है। एन तू है कुण? है कुण? तो कियो, मैं हूँ दिन दशा। ओहो। तो दिन दशा है तो तू के ब्राह्मण देवता ने मैं रुपया पया टका देऊं। देऊं। ए पीला हाथ करे। हाँ। एन थू क्यों लयान दुख देवे, क्यों तू चोरियां करन जावे? करन जावे। एड़ी दिन दशा है जण तू मने रूठ दकणी। हाँ, रूठ। जको थने देखूं मैं। अच्छा। तो बू बे राजा साहब गर्भ कर लियो। कर लियो। जणा बा दिन दशा काई कियो? हाँ। के जा ब्राह्मण देवता, बिन पया पाछा जेब रे माई घाल। दिया। के दिन दशा आवे जण चेरू में रुपयो आवे। आवे। ए दिन दशा पलटे जणा वो के कोन रे जकी बात है। कोनी रे। सब दिन दशा रा चक्कर हुए बू। हुए। तो अब ब्राह्मण देवता तो बे आठूं ले लिया मोरां। मोरां। बे तो आपरे जा बढ़िया न घरे बढ़िया ब्याव रचा न बेटी ने हीक दे दी। वाह वाह हेगा ब्राह्मण देवता तो। अच्छा। हमें बाने राजा साहब ने बू बा दशा रूठी। रूठी। बा इत्ती केवणो। हाँ। रूठी तो राजा साहब रे बा दशा मां काई जाणियो दशा। हाँ। कियो के भाई घर में तो के इने घर में कमी है कोन राजन रे। कोनी। होनो, चांदी, गेणो, रुपया, पया, टका कणा रूठा। हाँ। एन राजा ने खुद ने ईज रूठ जाओगे। अच्छा। जको बे राजा साहब माथे बो किरोध कर दियो। बा दशा। हाँ। दशा कीकर किरोध करियो जको राजा साहब ने कोढ़िया कर दिया। कर दिया। के भाई मैं तो के आरे ब्राह्मण देवता रे मैं दशा रूठीड़ी ही। रूठीड़ी। हमें राजा साहब बीचे आन आप भाग ले लियो। ले लियो। जणा राजा साहब कोढ़िया हेगा। हाँ। तो हम राजा साहब आपरे उठे पाछा जा सके नी रजवाड़ा में। लाजा मरे। हाँ। तो राजा साहब वो एक घाणो बेवे। बेवे। जो बिन घाणा रे खने बैठे। तो बा तेलण यूं घाणी फेरे नी। हाँ। तो रोजीना तेल पाड़े, तो बा रोजीना इतो तेल वे जो लेन राजा सामी छिड़काई देवे। के बिन दियादारी बा तेलण। दियादारी तेलण। बा काई कियो रे भला भगवान लई, ओई मानखा दे। हाँ, है। पण बिने ठा कोनी के भाई राजा साहब है। राजा साहब है। तो के तेल छिड़कां। हाँ सा। तो आरो शरीर निर्मल रे। हाँ सा। एन एक कोढ़िया बैठा है। बैठा वो है। भगवान कर दी तो हरे कोनी, बिने दिया पेटे बड़े। हाँ, हरे कोनी, राम जी रे हरे। राम जी रे हरे। हाँ। तो बू बे आया काई बिन घरो धरणी आयो। हाँ। तेलण रो। तेली आयो। तेली साहब आया घरे, जण कियो ए तेलण के अपारे इत्ती कमाई हेती कोनी। हेती कोनी। एन इत्ता ग्राहक अपारे लागे घाणा माथे। ओहो। एन नित रोज अपारे पइयो इत्तो बटे तो किण करम रो बटे? बटे है। काई थू करी एन कठू लाई इत्तो के? अच्छा। जण कियो के भाई थाणो घाणो उठे घालड़ो बारले पाड़े, मारो अठे घालड़ो। घालड़ो। दो ठोड़ अपारे घाणे घालड़ी। अच्छा। तो ओ भाई मिनख बैठो अपारे शरणो लेड़ा। हाँ, इन भाग तो इन भाग रो अपणे कमाई मिले। मिले। हाँ। एन मैं रोजीना के घाणी काढ़, एन थोड़ो तेल वे छांटो दे दूं मुंडा माथे। जको इन पूरा शरीर में छांटो देऊं तो के भाई यार काया निर्मल है। ए। हाँ। जण आरी आंत री आशीष देवे राजन री। देवे। बाने ठा कोनी राजा है। हाँ। तो के भाई ए आंत री आशीष देवे जकने अपन बिन वास्ते अपन घणो ही रुपयो पइयो, घणी कमाई हुए। हाँ। अबे बा तेलण, हाँ, एन तेली, हाँ, बे बड़ा दियादार। दियादार। जण कियो भाई कोई अपलंग हुवे तो, हाँ, विकलांग हुवे तो, हाँ। जे कोई हुवे जको आपां साथ देवां नी तो अपन भगवान देवे अपन। तो कियो बो घाणो बंद कर दो, हाँ। आपां दोई जणा घाणी आईज चलाओ। रोजीना चलाओ। हाँ। अपन तो अठे घणी कमाई हुवे। हाँ, हुवे। जण कियो के बा तेलण कियो अपारे करमां री नी है, ओ भाई बैठो नी, हाँ, इनी सेवा करां आपां, रोटी, हाँ, जिमावां रे, आपां तेल रो छांटो देवां रे, हाँ, तो काया कित्ती आशीष देवे। देवे से। तो कियो बात सही है। हाँ। तो बू बे उठे बाण आसरो लेड़ा न बैठा। बैठा। बू बीने हगे ही गांव रे मायने जको एक चौधरी साहब। हाँ। बारे गांव री पंचायती करे। करे। हाँ। तो बाणे काई है कि भाई आपरे जेड़ा जेड़ा गनाइत हो जेड़ा धके। धके हो। तो बेटा रो ब्याव। हाँ। बारो बेटा रो ब्याव जको एक कैसा नाम रा बासा जावे। हाँ। कैसो नाम? हाँ। एन बे बासा, तो बे बासा के भाई घी रो नाम हुण्योड़ो। हुण्योड़ो। पण जीम्योड़ो कोनी के। कोनी जीम्यो से। जण के फलाणा फलाणा गांव रे मायने भाई चौधरी रे बेटा रो ब्याव है। है सा। एन आ छकड़ी, हाँ। एन ए बळद लेन आपां उठे हाल जावां। तो अपन देखी जण अपन ही कही के भाई ब्याव में हाल जाओ, हाँ सा। एन जान में हाल जाओ। तो भाई बारे गांव रे पंच पंचायती करे। हाँ। तो बू पुराणी टेम रे मायने जाना जपटा आवता नी, जण मूणा भरेड़ रहती घीऊं। हाँ, रहती सा। तो बो घी हगळा मूणा भरेड़े होता नी, हाँ। जण चरी फेरता। चरी फेरता। जण बे कैसा साहब काई कियो के भाई बठे जावां, जण आपां ही घी जीमां। जीमां। हाँ। हुणियोड़ो तो नाम है, है। पण खायो कदी कोनी। जीम्योड़ो कोनी। घरे तो तेल खीचड़ी खायोड़ा। खायोड़ा। तो उठे जावां तो घी हाथे आई। आई। हाँ। तो बू बे कैसो आपरे बळद, छकड़ी आप माथे बैठा। बैठा बार चौधरी घरे जाता रिया। धके ब्याव रचियोड़ो देख्यो ठाट पाट। क्यों पूछो? बे बारे गांव रे पंच पंचायती करे। हाँ सा। तो आप जेड़े धके गनाइत हो दिया। हो देड़ा तो वो मानखा ने बे नी आगे मिनख ने फेरता। हाँ। पूरी कहता नी के जान जपटा हालना तो एक मिनख ने पूरा ने फेरता गांव में पूरा ने। फेरता सा। तो बिने गांव रा ने काई कियो? हाँ। भाई बिने बुला एक आदमी ने कियो भाई मेघवाळ ने फेरता। हाँ, के भाई थे जा घर घर कह देजो के भाई फलाणा दिन मारे ब्याव है। हाँ सा। एन उन दिन जान चढ़ेला। हाँ। आ तारीख है थे मारे जान में हालजो। जित्ता कित्ता साजन वे नी, हाँ सा। तो थे लेन आय जाजो। हाथ लीजो साजन। हाँ सा। तो वो आगे तो ए जा। ए जा। के भाई ऊंट, छकड़ा गाड़िया। छकड़ा गाड़िया, हाँ सा। बळद, ऊंट। एज। हाँ सा। तो वो बे जित्ता कित्ता हा जकां सबां ने केन आय। तो ठाट पाट बढ़िया जान बण गई बू। हाँ, हाँ। तो बे केसाराम जी आपरी छकड़ी, हाँ। दो बाळद, एन बण माथी दो चार मिनख बैठा। बैठा। एन ठावा ठमका हगळा दे के बढ़िया बारात लेन गी पे। हाँ। बढ़िया बारात लेन गया। हाँ। एन बारे गांव री पंचायती करे जकनो कंवर क्यों भाई मोळो। हाँ सा। चौधरियां रो कंवर घड़ी देखे जेड़ो। ओहो। बे चौधरी ठाट पाट हूँ ले जाना जपटा जान डेरा लगाए। जावे। उठे गया गनायता रे तो बू काई कियो धकला गनायत। हाँ। के भाई अपरो गनायत है, हाँ। बारे गांव री पंच पंचायती करे। तो हगळा हो जिता पगतरणा है जजो। है जजो। एन बढ़िया सेवा करजो। करजो। आ नी सेवा नी करी तो भूंडो लाग जावेला। केला भाई पंचां रे बेटा रे जान में गया। हाँ, कमी नी राखणी। की कमी मती? हाँ सा। जे कमी आएगी तो भूंडो लाग जावेला। के नी आऊंदा। हगळा पगतराणी हेगा बू। हेगा। तो वो केसो नी बू। हाँ। वो केसो जी नाम रा बा हा, जको बे खेती खड़ता हेंग दिन। ओहो। एन बाने हेंग दिन काम में जावड़तो। आवड़तो। कणे तो खेती खड़ता न कणे धान घरे लाता न बे हेंग दिन काम करता ही। रहता। तो बे कियो भाई हमें आपरा हगला बैठा है। हाँ। जानिया, हाँ, तो आपरे अच्छी तरह छावा पिए। पिए। एन हताया करे। हाँ, सा। आपा नी है तो घड़ी भरी एन छकड़ी हेटे हुई जावां। आपा रे काई लेणो देणो। कोई लेणो भाई, आपा रे तो जीमी नी। हाँ, सा। उन टाइम घी गाली, उन टाइम घी रा झपीड़ बोलाई। आपा तो कदी घी देख्यो कोनी। कोनी देख्यो उम्र में। उम्र में। हाँ, तो घी गाली खीचड़ा में जण घणे आपा तो हबोड़ है। लेवा, हबड़, हबड़। हबड़, हबड़। हाँ, तो आगला पुराने टाइम जीमने हेंठा घणा। घणा हा। तो कियो आपा घी है नी, हाँ, गाली जित्तो ही हबोड़। लेवा। पण नींद लेला पहला। लेला पहले। पहले नींद लेला जो पछे घी खावा नी। हाँ सा। जण के होरो खावा, खाई जावा। हाँ। कमी नी आऊंदा घी में। कोनी आऊंदा। तो वो बे केसा नाम रा बा तो हुई गया छकड़ी हेटे। हाँ सा। हमें उठे जाना जिमावणी हरू कर रे। तो बे जित्ती कित्ती मूणा है नी, हाँ सा, तो चरिया भर भर, हाँ, एने बढ़िया खीचड़ो रांधेड़ो, रांधेड़ो। खीचड़ो घालियो, हाँ, एने माथे चरी, देवे। एने देसी शक्कर। हाँ सा। उन टाइम ए जाबू जीमण। एने रोटी भावे तो होगरा करो न चूरमा चूरो न जीमो। जीमो। एने घी री चरिया। देवे। देवे तो बू सब जीमे धाप धाप न। हाँ सा। तो केसो जी नींद में ज हुता। हुता। एन बे पड़े पड़े हपना ही देखे। हपना आवे। के कणाक जिमाई न, कणाक घी जीमा न, कणाक आपा ने पुरसी न। हाँ सा। बे नींद रे मायने हुता हुता बेले। बेले। जित्ते हगली जान जीम में। लीवी। सब जाना जीमी न, बे बोले बेटी रे बाप। हाँ। के रे डेरा में निंग करो जान, कोई रियो तो कोनी बूढ़ो बडेरो। हाँ सा, एक आध रेगो एला। जे एक आधो रेगो वे तो अपार घरे लेन बुलान लिए वो। जिमाओ। अपार घरे जिमाई दे भाई। हाँ, हाँ सा। अपार घर नहीं थे। हाँ। घरे आयो न मां जायो। मां जायो। तो अपार घरे जिमाई देवा। डेरे भली मत जिमा जो अठ लियो के। हाँ सा। तो दो तीन जणा आया। आया। तो कियो रे भाई के सब जीम लिया काई? हाँ। गनायता? हाँ। के भाई मैं तो हगला जीम लिया। तो निंग करो डेरा में कोई नींद में नी हुता। हाँ सा। के वो डेरा में जान देखे न के यूं गळो काढे, अरे केसबा हुता के? हुता है अठे। छकड़ी रे हेटे। हाँ सा। के है, अरे केसबा हुता काई हो? हाँ सा। के क्यों? हाँ। के मैं तो जाना ही जीम ली। हाँ सा, रवाने एने के बू उठे भिड़कन। हाँ। एने कियो रे, अरे थे तो जीम लिया जणे मैं घीव लारे रे। अरे होच मती करो के। हाँ सा। मारा गनायता रे घरे हालो। हालो। आची तरह थाने जिमाई। जिमावा। जिमावा। हाँ। जिते बे आयोड़ा गनायता रे बे उठ मेलिया जका, बेटी रे बाप रे मेलेड़ा। हाँ। बे कियो हालो मैं ले जाऊं भाई मारे घरे। हाँ सा। थे एक रेगा तो थाने एक ने घरे जिमाई देवा। तो वो केस बाबू बे लारे। हाँ सा। धके बे मेलिया जका मिनख। हाँ। ले जान बढ़िया आची तरह बिछाणो कर, हाँ सा। बाजोटियो ढाल, हाँ, एने कियो के भाई हमें बैठ। जाओ, एने बे गया माई। हाँ। कियो ये बेटी री माँ ने कियो, ये हुणे टाबरा री माँ। हाँ। के काई? के चरी भर दे घीव। घीव। एन भगोलो भर दे खीचड़ू। खीचड़ू। एन देसी सकरू धमो भर। देवे। जको मैं केसबा ने जिमाई दूं, ए पर गन ही थे के। ए रेगा। ए लारे रेगा। हाँ सा। तो के अरे होळे बोलो। के क्यों? हाँ। के अरे घी तो मूणा ही जो उपड़े गई। एने जणे कियो है के उपड़ गई। के तो घाणिया करेड़ी है, हाँ सा, जो वो घी जड़ो ही। जको अपार डब्बा भरिया के तेल लूं। हाँ सा। जको आ चरी भर है। देऊं। देऊं जो बाने ठा पड़े कोनी, खीचड़ा मुंदे ही जाजो थे। जाजो। जो बाने ठा पड़े को। कोनी पड़े। नी। जण कियो के बात तो की कोनी, भर दे। हाँ। तो मैं बू बा चरी भर दी तेल लूं। हाँ सा। एने वो खीचड़ो घाल दियो भगोला में। ओहो। धामो सकरू भरन दे। एने वो लेन आईगा उठे। आईगा। एने बे बैठा ने कियो गनायता। हाँ सा। हमें थाने मैं खीचड़ो पूरू। पूरू। एने घी। घालूं चरी। तो बू बे केसबा ऊंचो देखे। ओहो। के भाई आपा घी दी किने नी देखा। हाँ, छो थाली भरता। भरता। आपा तो कदी खायो ही कोनी घी। ऊंचो देखे। ऊंचो ही जोवे। हाँ सा। तो यूं नी केवे के वाह। हाँ। तो बा थाली हेंठी भरीजी, इनके केसबा देख्यो के हाँ थाली तो भरीज गी। भरीज गी। के कियो के गनायता हमें बंद कर दो। हाँ। भले ले ले दूजी बार। हाँ जी। भाई, ओ तो जीम ला। हाँ सा। दूजी बार भले पुरस। देजो। एने भले चरी उंदाई देजो। उंदाई देजो। हाल का इता को वाह हुवे। कोनी वैसे। तब हमें बे केसबा तो राजी योड़ा बा के पाव भरी शक्कर माथे। ओहो। एने वो खीचड़ो यूं हलोयो। हला ने हबड़को मारियो। हाँ। एन के मन में होच्यो रे करम नी रे केसिया, हाँ। जान भले री जाय। जाय। कर्मा में तेल खीचड़ो ने घी कटू आय। आय। मारे तो ओई तेल ज लिखियोड़ो। हाँ सा। के बू बे बोलिया। हाँ। केशबा। हाँ। के गनायतां करम नी रे केसिया। जान भले री जाय। जाय। करमां में ओ तेल खींचड़ो ने मारे घी कठूं आय। आय। अरे गनायतां हाका मती करो बावजी, मूणा ही जिको उपड़ गई। एन हमें ओ तेल हीज रियो, थे भूंडो लगाई देवो। हाँ। जण कियो, थारे मांई गनायतां करमां में दोष कोनी, ओ दोष मामे है। मारे करमां में दोष है। के मामे दोष है। अच्छा। जे मारे जगह दूजो हेतो नी, हाँ। तो घी री कमी आवती को। कोनी आवती, फिर मारा कर्म ही अड़े। मारा कर्म तो तेल हीज लिखियोड़ो खींचड़ो। अच्छा। मैं बठूं कोड करन आयो, मैं बालद ने छोड़न आऊं घरो खींचड़ो। हाँ। मैं कियो भाई घरे गनायतां रे खावां घी। अच्छा। पण मारे कर्मां रो घी नेटे। गयो। थाणे कर्मां में दोष है को। कोनी दोष। तो बू बे ठाट पाट ऊं पाछा पनीज पनीज ने घरे आय। गा। तो बू बिने शहर रे मांई समर रच्यो। ओहो। ओहो, समर रच्यो, तो बू समर आगला बरां रे मांई बे समर रचता नी। रचता। तो जित्ता कित्ता ही ठाकर सा हेता नी, हाँ। राजा रा कंवर ठाकर जका जान उठे कचेड़ी जुड़ जती। उठे समर में। हाँ। तो बा बाई कहती नी, हाँ। बा फूलमाला फेरावती नी, हाँ। जको जवाई तय कर देता। देता। हाँ। तो बू जित्ता कित्ता, ओहो, राजा महाराजा हेंग आन बैठ। जता। तो बिन बाई रे हुणियोड़ी कड़ी। हाँ। कि एक राजा है, हाँ। राजा वीर विक्रमादित्य, हाँ। जको बे परे दुख काटण आला, हाँ। एन बे इत्ता दयालु है, है। एन पूरी प्रजा पालण आला। है। तो बिन बाई ने नाम हुणियोड़ो हो, बा ओळखती। हाँ। तो सेमर रचेड़ा बू जित्ता कित्ता राजा बैठा, कचेड़ी जुड़ेड़ी, हाँ। ठाट पाट रो सेठ साहूकार हेंग भेळा वेड़ा। वेड़ा। तो बे बाप काई कियो बेटा, हाँ। कियो काई के हमें बच्ची थू थारे छावे जका राजा रे फूलमाला घाल सके थारा हाथूं। सके। जको जवाई मैं तय कर दियो। जको कर लेऊं तय। हाँ सा। तो बा काई कियो गळो काढ़ ने, कियो पिताजी, हाँ, हाल राजा पूरा आया को। कोनी आया। तो बड़े मिनख ने फेरियो बू। हाँ सा। कियो जित्ता कित्ता राजन है जको हगळा अठे आन बैठ। जाओ। अठे समर है रचायोड़ो। हाँ सा। जको फूलमाला घाली जको जवाई मैं तय कर। कर लेऊं। मारी बाई पसंद करी जको जवाई तय करूं। हाँ सा। तो बू हगळा आयगा। आयगा। तो गळो काढ़ियो के बच्ची, हाँ। बेटा हमें आव तू माळा पेराय दे। तो पिताजी हाल भळे नी आया के पूरा। बोलो। तो हेंगा ने ठा कोनी के भाई बे राजा साहब उठे घाणा खने बैठा। बैठा। पण ठा नी। हाँ। तो हेंग बू उठे बनी उठे रजवाड़ा रे मायने गी पाछी बात। गी। तो बे रजवाड़ा वाळा होचे रे मारा राजन गियोड़ा हिदी काई ठा। हाँ, हाँ। घरे आए ही कोनी। आए ही। तो कियो निंग करो थारा राजा साहब ने उठे लाओ। अठे लाओ मार कचेड़ी में। हाँ सा। तो हगळा बू परजा फिरी करी निंग करिया देख अरे राजा साहब आ स्थिति आपरी। हालत हुई। हेन बे परजा होच करे बू, हाँ, तो बे ही करे, तो बाने ऊंचा, हाँ, हेन लान बिन कचेड़ी बाण दिया। उठे बाण दिया। हाँ सा। उठे बाणिया न बे जान कियो वे ठाकर सा के बेटा के हाँ, हमें सब जित्ता कित्ता हा जका राजन आन बैठ गा, बे तो। हमें तू आजा माळा लिया, हाँ सा। थाळ लिया न तू पेराय दे। तो बा लड़की आन देखियो बू, बाने देखियो ने रे भला भगवान, आ स्थिति होड़ी के राजन री। होड़ी। तो छो हेता के भाई, हाँ, बा तो आपरे माळा ली जा, एन बा पेराय दीवी। बान राजा साहब ने पेराय दी। हाँ सा। बा दसा रूठी नी जकने। हाँ, कोढ़ होड़ी जकने। कोढ़ होड़ी जकने। हाँ सा। एन के बू बे पिताजी मन में विचार करियो रे, सेठ साहूकार इत्ता बैठा मान को बैठो, हाँ। इत्ता राजा एड़ा भोप रा भोप, एन मारी बेटी अने लान माळा पेराय दीवी। तो की कोनी बेटा, थारे ओइज बर है के। है, वही लिखियो। भगवान बरोबर पति। है सा। थू थारे पति ढूंढ लियो, हाँ। तो ओ थारो पति भगवान बरोबर है। है सा। तो राजा साहब मन में होच्यो रे भला भगवान, हाँ। मैं तो यूं कोढ़ियो होयोड़ो। होयोड़ो। एन आ मने पेराय दी राणी लान के माळा। माळा। पण हमें मजूर है। मजूर है। तो बू बढ़िया ब्याव अच्छो रचोयो ने बे हेंगा राजा रा बाका फाटगा। फाटगा। के रे भला भगवान, आपा घड़ी देखे जड़ा बैठा। हाँ। एन इन्ने काई जची जको बाईसा अब इन्ने माळा फेराई ली जान कोढ़िया ने। हाँ। तो बा दूजड़ा ने ठा कोनी के थारू ऊपरला राजा है। हाँ सा। ए सब बे परजा पालनिया। पालनिया। ए देखे तो परे दुख काटनिया। हाँ सा। पण अन दसा रूठ गई। रूठ गई। थोड़ा मोटा बोलिया नी जणा। हाँ, मोटे बोलिया। जणा बू बे पिताजी काई करियो के मेल छुणाई दियो एक पाड़े। छुणाई दियो। बेटी रे न जमाई रे। हाँ सा। मेल छुणायो जण कियो के इम थे रे जाओ। तो बू बात पतिव्रता नारी जको बढ़िया सेवा करे आपरे धणी री। करे सा। बेगी उठे, 4 बजिया पाणी ऊनो करे ने, हिनान हंपाड़ा करावे ने, बारे रस्सी चवे जठू पूंछे, पूंछे। रून कई सेवा करे बाणी। ओहो। तो बू एक दिन राजन हुता नींद में। हुता। नींद में हुता न भाग लिछमी दसा। दसा हगळी आई। बे सब आया नींद रे माई। अच्छा। के नींद में एक जागता राजन। हाँ। जण कियो भाई नींद में ही हूँ, जागतो ही हूँ। दोनों बात है। दो ही बात, नींद क्यों आवे? अच्छा। कोडी होयोड़ो टेंशन करूं। कोनी आवे। म्हारी प्रजा उठे कां ठा किती दुखी होयोड़ी। हाँ। पण मैं परे दुख अटने पण म्हारे हरे को। कोनी हरे। तो के मोटो थू है के दशा मोटी है? अच्छा। के भाई मोटी तो दशा है। दशा है। मोटी दशा है। अच्छा। मैं नी हूँ, मैं भाई म्हारे ब्राह्मण देवता रो मुंडा में निकल गई। निकल गई। अच्छा। एन मैं इतनी अपमान कर दियो, जण कियो कि भाई थू हमें मोटो मने बणाई दी। हाँ। दशा कियो। अच्छा। तो थारी दशा में पाछी आय जाऊं। एन है जड़ जड़ कंचन कर देऊं थाने। कर देऊं। राजा साहब, अच्छा। मैं नी रूठती, पण थे इतनी मने ओवड़ो दे दियो। के भाई रूठे तो मने रूठ। अच्छा। ब्राह्मण ने क्यों दुख देवे? हाँ। तो आप आप रा कर्म वे बू। आपां कर्म हूँ केवे नी के भाई वो इतो दुखी है, वो इतो दुखी है, तो बने दशा वे नी, तो कड़नो कड़नो आजा भवी जन। एन दशा ही रूठ जा तो आवे कोई। जाती रहे। जाती रहे। तो बू बा दशा जको पाछा राजन ने है जड़ा जड़ा बणाई। है ना, राजी हुया, राजा साहब री जे, राजा साहब री जे। बा राणी आ उठ न देखे न कंचन देह हुयोड़ी। कंचन है। के बा राणी पूछ्यो रे भला भगवान राजा साहब, मने एवे जड़ी बात है। बताओ। बताओ, थां के यूं वेड़ा एकदम। हाँ। कंचन है जो। के राणी, म्हामे दोष नी, बामे दोष कोनी, दशा में दोष म्हामे है। हाँ। के क्यों? के मैं बहुत मोटो बोल गो। बोल गो। एक ब्राह्मण देवता हाल आई। हाँ। मैं भगवान मानिया। हाँ। ब्राह्मण देवता रे दशा ले रोजीना पया टका लोभ कर देता, जण मैं सामनो कर लियो। कर लियो। बाने कियो रूठे जण म्हाने रूठ। हाँ, जण माया आया तो घर में घणी अपारे। घणी। एन म्हारी काया ने रूठ है। जा। जो म्हारे काया ने एड़ो बणाई दियो। हाँ, रूठी। जणा बू बाने घणो ही तो अन धन रा थाट। हाँ। एन लाख लिछमी बा माया पाछी टूट। जण बे आपरे हाथी, घोड़ा, डंक, डायजा लेन पाछा हगे उठे दरबार में पाछा गया। हाँ। एन जय जयकार बोली। बोली। तो बू दशा वे नी तो चारू मेर दशा आय जावे। नी जणा मोटो नी बोलणो चाहिए के भाई अपारे कर्म वे नी तो मती आ जावे, नी कर्म वे तो लेणो हारे कोई नी। तो बू अठे म्हारी बात पूरी हुई। तो राम राम सा, आ बात आपने हकरी लागे तो लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो।